जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अभी समय होवय सुबह के 11 बज चुके हे, मतलब दिन ह तो बहुत बड़े लगथे है ना, लेकिन दिन भर काम रहिथे ना, तो पता नहीं चलय हमन ला दिन के। तो अभी जेन हे पूजा पाठ जेन हे करे के बाद मैं ह खाना बना डरे हव, काबर कि आज हमन ला जेन हे जाना हवय भागवत सुने ला, है ना। तो हमर रिश्तेदार यहाँ जेन हे दो घर में भागवत कथा चलत हे, अउ वृंदावन से जेन हे महाराज जी मन आए हुए हे, पधारे हे, तो हमर मन के भी फर्ज बनथे कि हमन हा तो वहाँ तक दर्शन करे नहीं जा सकन, लेकिन जब भी हमन ला समय मिलथे, जब हमर फैमिली में होथे अउ आ जथे, सोच सकथव वृंदावन के जेन महाराज जी हे वो आए हे, तो हमन ला तो ओखर दर्शन के लाभ उठाना चाहिए ना। तो मैं हा जाहूँ 1 बजे जाहूँ, मतलब 1 बजे से 6 बजे जेन हवय उमन हा बैठथे। अउ बहुत ही अच्छा अच्छा प्रसंग हे, प्रवचन हे, कथा हे, बहुत ही अच्छा लगथे। मोर मन हा तो बहुत ही गदगद हो जाथे जब मैं हा ओ जगह में जाथव, तो परम शांति लगथे। संगवारी हो, कई झन ला पता नहीं कैसे अनुभव होथे, लेकिन मोला हमेशा बहुत ही शांति महसूस होथे। दुनिया के हर कष्ट, हर जेन चिंता हे, वो जगह में जाबे त दूर हो जाथे। तो संगवारी हो, मैं ह जेन हे ना, घर के जेन काम हवय, थोड़ा बचे हे, ओला मैं कर लेथव, अउ जितना भी पूजा के सामग्री हे, वो सब ला मोला इकट्ठा करना हे, लेके जाना हे। तो फिर चलो, फिर मैं तैयार होए के बाद फिर आप मन से मिलिहव। तो चलो संगवारी हो, तैयार हो चुके हन हमन हा। अब जाबोन हमन हा अपन फैमिली के यहाँ, परिवार में जहाँ कार्यक्रम होवत हवय, तो आप मन भी चलो अउ आनंद लव, है ना। बहुत ही अच्छा लगथे जहाँ पे जाबे। सब नता सना मन ह जेन हे हमर साथ में मिलथे, गोठियाथे, बताथे। जब हम आथन जाथन ना अपन परिवार के संग, तभी जान पहचान ह जेन हे बढ़थे अउ हमर रिश्ता म जेन हे अच्छा मिठास बने रहिथे। तो चलो फिर, मोला तो बहुत ही अच्छा लगथे। मतलब कुछ भी कार्यक्रम होथे ना, हमला अपन उपस्थिति देना जरूरी रहिथे। तो एक आस जेन हे सबके लगे रहिथे कि अपन परिवार में कोई ना कोई आही, ऐसे करके। अउ एकदम रिश्ता जेन हे हमर बहुत गाढ़ा हवय, हमेशा जेन हे हमन ह आथन जाथन चे। जो मन नहीं जावे संगवारी हो, बाहर चले गए हे, वो मन तो अपन रिश्ता ला भूल ही जथे, लेकिन हमला हमेशा जब हम अपन सास ससुर के साथ में हवन, तो हर जिम्मेदारी ला जेन हे हमला अच्छा से निभाना चाहिए, जाना चाहिए, आना चाहिए, है ना। दुख हो सुख हो, हमेशा साथ रहना ही चाहिए। तो चलो फिर हमन ह जाथन, अउ ओखर बाद फिर आप मन ला दिखाबो, तो बने रहिहा वीडियो म। वीडियो अच्छा लगही संगवारी हो, तो चैनल ला सब्सक्राइब, लाइक अउ शेयर जरूर करिहो। तो चलो फिर हमन चलथन, आप मन ला भी लेके चलत हन। Sound check. देखो बेटा, हम लोग आ गए। तो संगवारी हो, पहुँच गेन हमन ह उंखर घर में। देखो, सीढ़ी में जेन हे मैं बैठे हव, मोला बहुत ही अच्छा लगिस हवय ये जगह म आके, इंखर मन के घर में। अउ देखो, जितना झन मन आए हे ना, ये सब हमर मन के दादी सास हे। मतलब, ओमन बोलत रहिसे कि तैं ह मोर नाती बहू हस, तो सबके मैं पाँव पड़े हव। अउ छोटी जेन हे मोर साथ गए हे, तो यहाँ पे जेन हे ना, जितना भी पहुना सगा मन ह लावत हे, ओला हमर मन के दादी सास जेन हे, सबला सकेलत हवय। अउ ओखर बाद फिर जाबोन हमन ह कथा स्थल म। इंखर घर में ना संगवारी हो, 20 से 25 साल के बाद इतना बड़े खुशी के आयोजन होवत हवय। मतलब परमात्मा ह कहीं ना कहीं जेन हवय, इंखर ऊपर कृपा बनाए हे। बहुत दुख के बात हे, जब कखरो घर में संतान नहीं रहे ना, तो संतान जब प्राप्ति होथे, तो यही बहुत बड़े खुशी मिलथे। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी, ये दुख हरनी, ये सुख करनी, ये दुख हरनी। श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग पंथ खोल, सन्मार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग पंथ खोल, सन्मार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही, घनश्याम यही। श्री राम माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं ममेव देव, त्वमेव सर्वं ममेव देव, त्वमेव देव। ओम यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्व त संगवारी हो, परिक्रमा जेन हे लास्ट के हो गए। अब ये जगह चलत हे प्रसंग, मतलब भगवान श्री कृष्ण जेन हे रासलीला जेन हे रचे हे 6 महीना के, शरद पूर्णिमा के रात्रि म भगवान कृष्ण गोपी मन के साथ जेन हे रासलीला रचे हे, खेले हे। तो यही खुशी म जेन हे देखो महिला मन भी नृत्य करत हे, अपन उत्साह ल जेन हे दिखात हे, बहुत आनंद आवत हे हमन ल तो। तो भगवान पारब्रह्म परमेश्वर जब रासलीला रचे रिहिस होही, तो गोपी मन ला कितना आनंद आ रिहिस होही, वही अनुभूति ये जगह में होवत हे। जब भगवान राम के जन्म हो रिहिस हे संगवारी हो, तो दिन के समय हो रिहिस हे, तो वो समय रात्रि जेन हवय, बहुत निराश हो रिहिस हे कि परमात्मा के दर्शन मोला नइ होइस, अइसे करके। तो 1 महीना तक चले रिहिस हवय भगवान राम के जन्म उत्सव ह। तो भगवान कृष्ण जेन हे रात्रि ला अपन रासलीला बर 6 महीना के समय दे रिहिस हे। तो चलो आनंद लव। रास रचो हे, रास रचो हे, राम रास रचो हे। रास रचो हे, रास रचो हे, राम रास रचो हे। रास रचो हे, रास रचो हे, राम रास रचो हे। रास रचो, रास रचो, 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 रास रचो हे। रास रचो हे, रास रचो हे, रास रचो हे। रास रचो हे, रास रचो हे, रास रचो हे। रास रचो हे, रास रचो हे। तो संगवारी हो, गोपी मन के साथ जेन हे भगवान श्री कृष्ण के रासलीला होए के बाद फिर यहाँ रुक्मणी विवाह होथे। तो देखो, माता रुक्मणी के रूप धर के जेन हे छोटे कन्या आए हे, ये ह ओखरे बेटी ए। एखर पीछे जेन हे दो झन, एक बेटी एक बेटा जेन हे जुड़वा होए हे। इंकरे खुशी म जेन हवय हमर फैमिली म जेन हवय इतना बड़े उत्सव जेन हे मनावत हे। मतलब कहीं ना कहीं परमात्मा के कृपा जेन हे बने रहिथे। जब हम सत्संग करथन, धर्म के रास्ता पे चलथन, तो परमात्मा जेन हे हमला दुख नइ दय, कष्ट नइ दय। इतना सारा दुख देखे के बाद आज जेन हे परिवार म कुलदीपक के रूप में संतान प्राप्ति हो हे, एखर से बड़े खुशी के बात कोई नइ होय संगवारी हो। तो यही उत्सव जेन हे मनाथे हे आज। अउ एक दिन के बाद जेन हवय दू झन बाबू अउ नोनी के जेन हे छट्ठी के भी कार्यक्रम हे। तो चलो फिर भगवान श्री कृष्ण अउ माता रुक्मणी के विवाह म आप मन भी शामिल होवा। अउ जो भी भाई बहिनी हे, अपन आशीर्वाद जेन हे ए लइका मन के ऊपर भी देहव। तो चलो, भगवान श्री कृष्ण जेन हे बारात लेके आ चुके हवय माता रुक्मणी के साथ विवाह करे बर। रुक्मणी यूं सतावे, मुझे कान्हा मिल जावे। रुक्मणी यूं सतावे, मुझे कान्हा त संगवारी हो, माता रुक्मणी अउ भगवान श्री कृष्ण के विवाह संपन्न होइसे, कन्यादान होइसे, बहुत ही अच्छा हर्ष उल्लास के साथ। तो संगवारी हो, इंखर यहाँ जेन हे यही बाबू अउ नोनी मन के जेन हवय आगमन हो हे, 20 से 25 साल के बाद इमन ला इतना बड़ी खुशी मिले हवय। एखर लिए जेन हवय ये भव्य भगवान के जेन हवय आयोजन जेन हे करत हवय, भागवत महापुराण रखे हवय। तो आज की वीडियो आप मन ला कइसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बताहा। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।